एक बहन का फोन आया एक बच्ची का, बस यही एक अक्षर में अर्थ कर दूं आज हिंदी में, यही उथीरे मन फरियाद कर ये वेला तेरी जारी दा। तो कहा साईं हम कब जागेंगे। श्री राम। अपने मन दिल दिमाग बुद्धि से हम बाहर तो पूरे जागे हुए हैं, कैसे अपनी पहचान के लिए हम कब जागेंगे। श्री राम। बस आज यही तो इस पे ये पद है आज, नाम विसार नानक पछताना। और सब याद हैं अगर नाम बिसरा हुआ है। बस ये थल आ गया बिसंजी में। सतनाम सत श्री एको ओंकार सतनाम करता पुरख निर्भव निर्वैर अकाल मूरत अजूनी सैभम गुर प्रसाद जप। संग न चाल से तेरे धन्ना, संग न चाल से तेरे धन्ना, संग न चाल से तेरे धन्ना, संग न चाल से तेरे धन्ना। क्या लपटावे मूर्ख मन्ना, जूठा डंफ
रथ हसवारी असहस्ती रथ असवारी झूठा दंभ झूठ पासारी आदन दिए तिस बुझे न बेगाना जन दिए तिस बुझे न बेगाना जन दिए तिस बुझे न बेगाना सार नानक पछताना जन दिए तिस बुझे न बेगाना जन दिए तिस बुझे न बेगाना नाम विसार नानक पछताना सतनाम सत श्री मुझे प्यारा सुखमनी साहब में साहब इन जीव के अस्थाई सुख सुख जो साधन ज्ञान जेकी साहब प्रभु जो खजानो ज्ञान जो संतन के हृदय में उनके अनुभव में जो वाणी निकरे थी वो प्रभु जो मिलने जो रस्तो है प्रभु पाइण जो रस्तो आ उनके हृदय में धारण कबो मन के उन गति ते हलाइबो परिणाम सुख मिलंदो सुख बणियो रहंदो मन ज्ञान से जुड़ियो रहंदो मन एकाग्र रहंदो शांति रहंदी उन सुख शांति जे बने रहन से आनंद की अनुभूति थींदी श्री राम तला साहब थोड़ो चित्रन मोटा मोटी चित्र बयान जाते जाते असा भूल में प्रभु की कृपा समझी करके जैमें असा फाथा रहा हूँ और यो ही समझी उनमें महदूद थी आऊँ छा में श्री राम मूल संसार की प्रक्रिया हलाइण वारो धन जिनके माध्यम से सजी असांजी व्यवहार सिद्ध थे थो तो साहबन जो एतरो तो उनमें अटकी पे जो संग न चालस तेरे धन्ना सुबह कोठी रात ताई बुद्धि बल सजो उनमें झोंपे छे प्राप्ति धन जी मिलंदो उहे जेके तुझे नसीब में आ उन को पोइ छलियो तूं ज्ञान सिखियल तो उन धन जो उपयोग कीअं करणो आहे इस्तेमाल कीअं करणो आहे गो कर पकड़ी न आई हाथ धन के पकड़ में तुझे हथ न आयो जेतिरो तो चाहियो पे पर जेतिरो हथ भी आयो तो प्रीत करी चाली नहीं साथ उन सां प्रीत कहे पर वो भी साथ न हले कहो नानक जो त्याग दई तो वो चरनी आहे पई
फ़क़ीर हिकिड़े लिखियो, घणी घणी कर घणी कहीं न कीती, बस इहा ई चाहना, पर जनी कीती जेतिरो हथ आयो नसीब सां, तनी साण न लीती। राम तुंहिंजे धन जो साथ हेसि ताईं जेसिताईं तुंहिंजे पिंडे में प्राण आहिनि, तेसिताईं दवाई ख़र्च, कपिड़े जो, खाधे पीते जो ख़र्च, ॿिया तुंहिंजा साथी रहिया, कुटुंब जा भाती, जेसिताईं तोखे काठियुनि ताईं पहुचायूं, पाणी ताईं पहुचायूं। राम टिया तुंहिंजा कर्म आहिनि जेके कंहिं बि रूप सां कटिजी न सघंदा आहिनि, तुंहिंजो तोखे ई भोगणो आहे। संगन चालस तेरे धन्ना, तूं क्या लपटाव है मूर्ख मन्ना। मूर्ख तुंहिंजो रुख मुंहुं ख़्याल माया ॾिया। माया में पंजनि इंद्रियनि जी विषयूं जेके आहिनि, उन्ही वासनाउनि जो साजो सामान आहे। ॿियो तुंहिंजे मन जी इच्छा माना कामनाउनि जो साजो सामान आहे। बसि संसार में इहो ई कुझु आहे। राम तूं उन्हनि में लिपटियो रहे, तुंहिंजो मन ओॾे रहे, उनखे प्राप्ति करण जे लाइ साधन धन खपे। हाणे ॿियो पासो, सुत मीत कुटुंब और बनता, पुट मित्र कुटुंब ऐं स्त्री, इन ते कहो तुम कौन सना था, ये कंहिंसां साथ हलिया। राम जंहिंजे लाइ उन धन जो उपार्जन तो कूड़ पाप सां कयो, काथे त कुटुंब, काथे त भाव भावे सां द्वेष, भाव भाव सां माया जो टकरार। राम ओहो काथे पुट पीउ जो माया ते तकरार, काथे स्त्री पति जो माया ते तकरार। माया जे करे काथे पति काथे पत्नी छल कपट थी करे वञे। पति काले छल कपट तो करे, काथे पुट माया जे करे छल कपट तो पीउ सां करे, काथे पीउ थो करे। राम सुत मीत कुटुंब और बनता, इनते कहो तुम कौन सना था। अॻिते राज रंग माया विस्तार, राजाई भोग। श्री राम राजाउनि खे ॿ ताक़तां थींदियूं आहिनि, हिकु धन, ॿियो लश्कर, टियों यश खपे, माण्हुनि में असरु खपे। न त कहिड़े कम जो धन आहे उहो लश्कर, तोखे कोई मने न त। श्री राम इहे ताक़तां सॾिबियूं आहिनि। पर राज रंग माया जो विस्तार, इन ते कहो कौन छुटकार। इन माया जे रंग रूपनि कंहिंजो छुटकारो कयो आहे, सवाइ बंधन विझण जे, सवाइ चिंता भव शोक ॾियण जे। राम राम उहो थोरो चित्रण साहिबनि कयो उन राज रंग जो। असहस्ती रथ असवारी, चइनि क़िस्मनि जी फ़ौज थींदी आहे, घोड़ा हाथी रथ असवारियूं, प्यादल फ़ौज, घोड़े जी फ़ौज, हाथी जी फ़ौज, रथनि ते फ़ौज। श्री राम असहस्ती रथ असवारी, जूठा डंफ माना ॾेख, डंफ माना ॾेख, जूठ पासारी, जूठो पसारो, पासारी माना पसारो, फैला, हो ॾेख हो फैला। श्री राम जूठो जूठो, बसि देरि एतिरी आहे तुंहिंजी अखियूं ॿूटियूं न आहिनि, अखियूं ॿूट टपड़ लाइ कंहिंजा। राम तूं कुझु नथो चई सघे, पोइ छा थींदो। जूठा डंफ जूठ पासारी, जिन दिए। राम हरे मुंहिंजा प्यारा, जिन खे तूं वॾी कृपा सम्झो, जेकॾहिं इहे टपड़ तोखे हथ अची वञनि, छो जो मूल धन आहे, उन लाइ साहिबनि पहिरियों धन खे आंदो, उन धन में सभु कुझु थींदो संसार जे पदार्थनि जो।
राम सब कुछ धन सां, पर जै प्रभु ये सब कुछ तोखे दिनो तिस बुझे न बेगाना। हे अजनबी, हे धारियो थियो बीठो आ ॾियण वारे खां, तुंहिंजे चाहींदे तोखे न मिलियो आहे बाबा। तुंहिंजो नसीब लिखण वारो बि प्रभु, तुंहिंजो मन ॾियण वारो बि प्रभु, जंहिंसां ख़्यालु उथाईंदो, तोखे बुद्धि सां निश्चय करण वारो बुद्धि बि प्रभु जी। ॾह निंद्रनि में यारो मन मां आहियां, बुद्धि वारनि में बुद्धि मां आहियां। राम पिछाड़ी कर्ता मां, भोगता मां, तोखे बूंद मां ठाहींदड़ मां, उन में आत्मा विझी करे भोगींदड़ मां, सब कुछ मां। श्री राम उन्हीं के बुझे नथो जेको अंदर भोगण वारो वेठो आहे, जंहिं इहो साधन शरीर जो ठाहियो आहे, जंहिंजे माध्यम सां टपड़ बि प्रभु ठाहिया। तूं सिर्फ़ु दुकान ते वहीं, नसीब मोकिलण वारो प्रभु ग्राहकनि जे रूप में तोखे मोकिले थो। तोखे इहा बुझ न रही, बुझे न बेगाना। परिणाम इहो थियो जो नाम विसार नानक पछताना। उन प्रभु खे कहिड़े रूप सां जपींदो, सॾींदो, चवंदो, सिमरण कंदो, यादि कंदो, कोई नालो वठी करे के हे मुंहिंजा साईं, कुझु बि पद्धति उन खे ॾींदो, हे मुंहिंजा साहिब खाऊंदा प्रभु। नाम जेको बि प्रभु जो नाम मिले, तूं उन खे न पकड़ियो, पर माया खे पकड़ियो, अंधारे खे, प्रकाश खे न पकड़ियो। राम हे माया सां पाछो आहे प्रकाश, हे असत सत्य जे आसरे बीठी आहे, सत्य मों निकितल आहे, अंधारे मों सोझरो न निकितल आहे। राम नाम विसार नानक पछताना। नाम खे विसारे पछतानो पवंदे। बसि मुंहिंजा प्यारा, जेकॾहिं तोखे टपड़ असांजे हिन संसार जी दृष्टि में, हे वैभव मों असांजो सॼो मान जो वास्तो आहे, दौलत शान, पुत्र निशान, स्त्री ईमान, तूं जंहिंखे शान सम्झनि थो, साईं हिन बिल्डिंग सुठी ठाराई आहे। श्री राम अरे वाह, लक्ष्मी सुठी जंहिं मां ठही आहे, केरु न चाहींदो मां बि ठारायां, पर चवण सां हथ अची वेंदी। लक्ष्मी पति जंहिंखे लक्ष्मी ॾे पंहिंजी। श्री राम पंहिंजी शेवा करण जे लाइ ॾेसि, जेको जपींदो उनखे, उहो त माता आहे बाबा। जंहिंखे हथ आई आहे उनखे लक्ष्मी करे समेदो, स्त्री करे उहे धिका खाराईंदसि, जो हुनजो नालो ई लक्ष्मी जो नालो आहे। नव वर्णी परमात्मा माया जो नालो रखियो आहे। नौ नौ वर कंदड़, नौ नौ वर कंदड़, कंहिंखे झटको ॾेई वरी कंहिं वटि, कंहिंखे झटको ॾेई वरी कंहिं वटि। श्री राम श्री राम श्री राम। वापारी माण्हू बाज़ार चढ़जी पई, ॾिसंदा वेंदा बाज़ार चढ़जी पई, कंहिं महिल जे आयो झटको, बाज़ार हेठि किरी वञी, टपड़ ॿिएजा। श्री राम पर उहो टपण बि ॾियणु शुरू कयईं, बयान नथो ॼां त वेंदी आहे बाज़ार किरंदी डाउन, त नथो अथनि घरों ॾियणो पवंदो। बसि जीअं ॾिनई उतीं बाज़ार वधी वई, बाज़ार वधी वई, हुन बसि हुन खां वञिणो हुयो टपड़, हुनखे मौक़ो मिलणो हो, तोखे फ़ाइदो न वठिणो। नौ वर्णी, नौ नौ वर कंदड़। श्री राम तंहिं लाइ माता करे इनखे हलाए, माना इनखे क़द्र शनासी सां, पंहिंजे लाइ ॾियण लाइ क़द्र शनासी न। श्री राम ॾियण लाइ क़द्र शनासी न। अखर ॿ पढ़णा, सिमरण ऐं शेवा जीवन जा लक्ष्य ई ॿ। नाम ऐं दान, नाम अंदरि दान ॿाहिरि, ॾियण ई ॾियण, ॾियण ई ॾियण। श्री राम तूं वठण लाइ लही न पओ, ॾियण लाइ लह, ॾियण लाइ लह। श्री राम वठण ते किरी न पओ, ॾियण ते। महल में वेठो आहे, चएसि थो फुल्को ॾे, फ़क़ीर हेठों घुरे थो, माण्हू कोन्हे, बीठो रहियो। भाई अचेसि माण्हू, घड़ी गुज़री, चएसि थो फुल्को ॾे, मूंखे बुख लॻी आहे, माण्हू कोन्हे फ़क़ीर। श्री राम घड़ी बीठे बीठे चएसि थो मूंखे ॾाढी बुख लॻी आहे, फुल्को त आहे पर माण्हू कोन्हे। चएसि थो घड़ी खनि तूं ई माण्हू थी पओ, ॾियण लाइ नथो लहे।
ॾेवण ते लहूं देंदा दे लहंदे थक पाए लहंदे थक पाए। उल्टो असां पढ़ी वेठा आहियूं तॾहिं माया धक्का थी खाराए असांखे। असां सुल्टो पढ़ूं ॾे वठि कयूं वठि ॾे न। दुकान खोलियोसीं फ़क़ीर बीठो अचे सदा कयूं ॾे बाबा साईं जे नाम ते। फ़क़ीरनि जा ग्राहक ई कोन आयो आहे। अरे साईं जा प्यारा तूं ई भेणा ग्राहक बणिजो खणी न ॾे न। ॾियण वारो तोड़े पाणे अची वेंदा न ग्राहक। पहले नामदान स्नान खोलणु घुरिजनि पोइ दुकान। ॾींदो वञ पोइ दुकान ते पुॼ पाणे बसि ग्राहक बीठा हूंदा तोखे ॾियण वारा। साईं जा प्यारा पहिरियों इहो सोच न। असांजे मीरपुर ख़ासि में हिकिड़ो सेठ हो उनजो नालो सेठ बसूमल सेठ पहलाज में। और उनजे लाइ ॿुधण में आयो जॾहिं पार्टीशन थी तॾहिं उन्हनि जूं गाॾियूं हलियूं माण्हुनि खे पहुचाइण जे लाइ। एतिरो उनजो वैभव हो। आख़िर हिकिड़ी गाॾी पिछाड़ी में रवानी कयूं पोयों ख़बर पई त थोरो क़तल शुरू थिया त गाॾी मोटाए वरी पंहिंजी फैक्ट्री में आंदा। उहो सेठ सुबुह जो उथी करके जेके मीरपुर ख़ासि में दरबारियूं आहिनि उनखे मथो टेकण वञे खीसा भरे वञे श्री राम जेको मिले ॿार बचो नंढड़ो वॾड़ो सभिनी खे ॾींदो। हा भोजन खाराए 8 ॾींहं रहे पियो रहे उनखे पुछंदो कोन पाण हथ धोआए महिमान खे भंडारो हलंदो। श्री राम। असांजो प्यारो भाई बकारी ॿुधाए पियो त उन प्यारो कंहिं वक़्तु ॾें घोटकी संतनि वञे पियो जो घड़ी खनि आयो साईं जन आशार करे वेठा। असांजे ॾींहंनि में मां उनजो मुंहुं ॾिठो 1999 में नौकर साणोस। पोइ कुझु भाइनि जे हेॾे वॾे दान हुजण करके आख़िर भाइनि जो अलॻाव थी वियो। पोइ हे उते ई रहियो सिर्फ़ु पहलू मलान जी कोठी कराची थी वई या हो हलियो हुयो कराची उन सां वटि कराची खां आयो नौकर साणोस। श्री राम। जीअं त हिरदुमल जो नालो ॿुधोसीं 3 ॾींहं कोई वञे पकोड़े में त हुनखां पुछंदा न त तूं किथां आयो आहीं भंडारो खाए पियो। हिकु ई नालो हिन जवान जो ॿुधोसीं देंदा दे लहंदे थक पाए नामदान पहिरियों। डॉक्टर नारायणदास ॿुधाए भई रोड़ी में बाबो असांखे पैसा ॾे चंड जे ॾींहुं चए पियो जेके दरबारियूं 96 दरबारियूं हुयूं रोड़ी में पर हाणे हिकिड़ी केतिरनि में वेंदा हूंदा। श्री राम दरबार में वञी सभिनी में 5-5 आना ॾेई अचो त कड़ाह वठो वठी करके पाण बि खाओ जेको रस्ते में मिलंदो वञे उनखे ज़री ॾींदा वञो। सभु दरबार में वञो चई वॾा इहे संस्कार वेंदा मथनि टेकण जा। पोइ प्रभु कृपा सां अञा ताईं हलिया अचनि था सिंध में त हलिया अचनि था। हर चंड राति जेतिरी दरबारियूं ज़ैफ़ा मर्द सभु मथो टेकण वेंदियूं। श्री राम श्री राम। वॾड़नि खे मथो टेकबो वॾनि खे मथो टेकबो संस्कार अचनि छल ॾियण कयूं झुकूं राम राम। ॾियण बि कहिड़ो थिए हा कहिड़ो थिए। भेटाई साहिबु कचहरी में वेठो आहे चए थो जेका जंहिंखे प्यारी शइ हुजे उहा ख़ुदा जे नाले ते ॾियणी आहे उहा खणी वञिजो ख़ुदा खे ॾींदासीं। पोइ जेका जंहिंखां शइ जंहिंखे प्यारी हुई उहो साईं जा प्यारा खणी आया। कंहिंखे ज़ाल प्यारी त उहा बि वठी आया। कंहिंखे गांइ प्यारी कंहिंखे मेंह प्यारी ढोर जनावर धन रखियलु किथे हूंदो इहे टपर टाड़ी हूंदा। भाई मदन तूं बि खणी जाए चई हा। पोइ रस्ते में आयो त नाली हुई हिकिड़ी ॾेॾर पियो टां टां करे उन ॾेॾर खे खयूं हीअं खीसे में विधियूं। हा खीसे में विधियूं हीअं खयूं आयुसि मथां वरी फदको खाए ॿाहिरि निकिरी वञे हीअं पकड़ियूं आयुसि। वेठो आहे बाबा आंदो अचे हा मां हे आंदो सभु कंहिंखे पंहिंजो नाज़ हुजे हेॾी प्यारी शइ असां खणी आहियूं। भाई मदन तूं बि कुझु खणी आयो आहे चए हा साईं खणी आयो। किथे थी ॾेॾर कढी ॿाहिरि अची चए साईं मां हे खणी आयो। अरे चए हे कीअं खणी हे त तूं रस्ते में खयूं आयो आहे हे प्यारी शइ कीअं आहे सभु को पंहिंजी। चए साईं क़बूल हे पवंदो। अरे क़बूल हे कीअं पवंदो हे जेके खणी आया आहिनि। चए साईं ॾे बि डर बि ॾिनल ई ख़ुदा जो असां ख़ुदा खे ॾेई छा सघंदासीं। ॾे डरे इहो क़बूल पवंदो छल क़बूल पए। संतनि भक्तनि जे अॻियां रुपयो रखूं भेट रखूं
रखी करके हथ जोड़ियों शल क़बूल पए शल क़बूल पए तुझे परवाया दूर पोत ॾिनी वञे तोखे ॾियण वारो केरु आहे सभिनी जो रोज़ी रसाको साईं आहे शल क़बूल पए कड़े मां कैंच थी वञे श्री राम तहला मुंहिंजा प्यारा जिन दिए तिस बुझे न बिगाना जिन दिए तिस बुझे न बिगाना हा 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 वाह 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 नाम विसार नानक पछताना कंहिं वक़्तु हिकिड़े सेठ जे घर साईं बाबा जन जी रसोई हुजे ॾींहं जो बि राति जो बि रहियासीं सुबुह जो मोकिलाइनि पिया असांजे नाने सां उहो सेठ सलाह पियो करे साईं जन खे भेट मां छा रखनि श्री राम चए पियो रखां त हा मुंहिंजो दिलि त घणी हुई पर हे 7 लखे जी बिल्डिंग ठाराए वेठो आहियां इहा छांवजा जी ॻाल्हि आहे 7 लखे बिल्डिंग ठाराए वेठो कोई ॾियणो त हुयो कोन गंज ई हुयो पोइ 125 भला रखूं था श्री राम हाणे हुनजे पुटु 25 लख मोकिलिया आहिनि शेवा में छांवजा जी सेठ जी ॻाल्हि अरे पंहिंजे बंगले ठाहिण लाइ 7 लख आहिनि हे अलाह जो प्यारो काॾे हलंदा पिया आहिनि हे काॾे हलनि था श्री राम संगन चालस तेरे धन्ना तूं क्या लपटावे मूर्ख मन्ना मुंहिंजा प्यारा जन दिए तुस बुझे न बिगाना नाम विसार जंहिंखे नालो यादि हूंदो त साईं जे नाले ते त ॾियणो आहे साईं जो ॾिनल देह मन बुद्धि सभु कुझु वाणी असांजे ॾियण में लॻायूं कंहिंखे तन जी शेवा किथे वक़्त जी शेवा मन जी भावना सां त भलो सभिनी जो घुरूं कल्ह ॿुधी आयो शुभ इच्छा सभ जो भलो थिए श्री राम कंहिंजो कहिड़े कहिड़े नमूने भलो करिणो आहे असां कयूं वाणी सां तन सां वक़्तु ॾेई इन ज्ञान ते हलंदासीं त सुखमनी सुख अमृत नाम भगत जना के मन बिसरा सुखमनी सदाईं असांजे अंदरि ज्ञान वसे जेको सुखमनी में ज्ञान आहे त सदाईं असां सुखी रहंदासीं भगत जननि जे मन में सदाईं उन ज्ञान ते हली करे विश्राम आहे संतां भाणे सदा आनंद सतनाम सत श्री हरिवाह श्री राम जय जय राम कृष्ण भगवान बोल गुरु नानक देव सखी बाबा हजाराम सर्व संतन महात्मा सर्व संतन साधव बोलो शिव आयो लाल सब